कमाई कितना झाझुर के रहतिया ई नतिया के बेटा बउए। अच्छा एकदम एकदम हमरा के ढील काटत काटत एकदम हमके तबाह कर देले बा। नतिया के बेटा के मोछ का बारो गोठा लाली मार के कितना रहत देखला पर हम मने खुश हो जाता। ई नतिया के मोछ में धुआं उठावो। अब आवत तब न ओकरा हम बतावत हई खाली नाला में दिन भर कर नशा बउए खाली छेद करत रहता। आई आदमी के कुछ समझते नहीं खे आवे द ओकरा के तब ओकरा के हम बतावत हई करत कर ओकरा के एकदम जीव ढील है काटत पहुंच का करबो कहां गइल बिया ढीलवो आई त नहीं बतावा खसन कितना लहसुन कुल प्याज असही पड़ल बा। दिन भर गांव घूमत बार मोर खहुआ गुल कबरे गल तेलवो निखेली आवत नतिया के बेटा के मोचका बारो आ के जन कहां गुल बन नली में के करा करी होते रे हैं आगुला कमा के हां न तू के बेटा उ मकुनिया के माई केतना लेफी मार के रहती है कितना झाझू के आ मारे जाना त ई कोनो तेल नहीं खलियावत साबुन बा त शैम्पूल बा त साबुन ना हां न तू के बेटा एकदम हथु करतव तारा लाश सब नहीं एकदम घोर के पीगुल बड़ू हैं न तू के बेटा हथु करतव दिमाग खराब हां का कर गुरी हैं तार गोर ही माई के मोर दिन भर खइह से ना हां रखले बो दुगो माल रखले बनी तोरा के गांव में घूमे कहले के माल तू एथी कर तारे करी मुंह पिए के कैसन भी रे ई कुली तोरा आदत सही नहीं खे खाउर खा दिन भर भी चला वाला के करत रह मकुना के माई के कोइतना रहते झाझुर का ही जना थई हई के पहुंचे खाली नाला दिन भर छेद करता ढील कितना है ढील तन के मुंह तो बस जाना बाबू के जाना एकदम खाली है नतिया के बेटा खाली मार दल उ देवरा ना ठीक बा। अच्छा जा रख लो हमारा भी क्या करे तो जा तू जे हमरा खातिर पिया छिले खातिर बा खार करते बिहार चला बोले मुंह नहीं खिते हट मुंह नहीं खिते खाता अपन सैंपल पुलिस सेरा गोइला एथी करता रे। अरे नतिया कचरा तोर मुंह में हाथ करो ते हम से बिंधा चले वो ठीक बिया जा बिहार चला के रख ली हां बिहार चला बा ठीक बिया तब बिहार चला के रख ला तू काहे के तू बाबा अरे काहे के बनी हां बिंधा चले वो दी तो तू काहे को ना ऊपर करे खातिर बाबा हां न तू के बेटा तहन मोच का बारो तार मुंह में नहीं खेले तोरा मुंह पे लगाम बारे खत्म है तार मोछ में धुएं तोर माई बारे खा के पैदा करे करे तोरा के ओ घरी ना तार बाबू देखो तार बाबू अरे ना अरे मोबाइल से आयो दादा अरे टूरलक्स रे दादा न तो के बेटा तार गोड़वा ना तुरब का तुरबू गोड़ हाथ घिचतिया गोड़वा ना तार उहे थूर देब लोढ़ा से थूर देबू हां आ थूर देबू त पूजेबू के करा के पूजा तार बाबू के बाबू का पूजी रे दादा ई बाबू पे कहिया से चल गई रे भोसड़ी अरे नतिया कहिया रे बाबू पे चल गई रे आय कहिया रे बाबू के चक्कर बारे अरे नतिया कहिया रे बारे बता ना देबे तेल आए बारे जुबे बता का करब रे नतिया हमर बाबू से तेल लेबी ओहे के लिए तो के करा से ले तोरा में कुछ में खूबिया नहीं खेता का करब अरे तो हम पांच गो लइका के करो सर बाबू के सरकार है ऐसा लगा मेरा मजाक अब कुछ समझी न तू के बेटा अब हम ना रहम घरे अब हम करे रे बाय दे अब हमर मुंह कर खिला के फरी अरे दादा कहते कि जब समझी हुए नहीं देवरो पर हम नती को बेटा। अच्छा अब ये फिर तो देख कैसे हम नकल भुलावा थे जले तू बहुत हमारे के परेशान कइले बाबू पर अभी देवरो पर अभी हां खाली देमुनिया के रखले बा खाली देमुनिया बो के रखले बा खाली देमुनिया बो नतिया के बेटा एकदम हतु कइले बा हमके ना रह देता ना कुछ नहीं के रह देता घर में ना सोडा बा ना साबुन बा ना कुछ बा पका कर नतिया के बेटा के करा के देता नहीं है कि देखो रही देमुनिया बो के देता रे नतिया हम पता नहीं खेलागा कौन देमुनिया बो का मकुनिया बो कहत रहे मकुनिया बो हां का दिले बनी ओकरा के मोची से दल बा श्रृंगार से लगाई हतु क से सब तोहरा के हां अइया बा कतरा छरंग लगावती रे भैया न तू के बेटा तहार मोछ में धुआं उठावो मुंह ते पिया दे
ना तो उहे लोढ़वा से थूर दे। लोढ़वा से थूर दे। जा बाबू फिर रही हम चलो नहीं अब जा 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 ओकर फेर नहीं कम तो हटा ना तो जा बाबू फिर रही हो कैसन भी एकदम कौना घर के है रे बदमाश। हाँ जा जा हैं